भाटा ले, लंबा लंबा केरा ले, अउ मुनगा ले ले। भौजी, तोरेच लाइक हे, खाबे तभे जानबे। अरे, एहू सब्जी वाला जब भी लागे, मोर साले हे संगी, अरे मुफत जाए चले पर संग में साग भाजी बेचे। चल, चलना चाहिए। अरे रुक रे, महूँ आत हँव, रुक, रुक, रुक। ए सन्नाटा, अरे चल ना रे, अरे बेचे नहीं जात का भाई? चल, चल, आ जल्दी आ। आवत हँव, आवत हँव। अरे आ जल्दी आ, बहुत हाँ, हाँ। ए, ए सन्नाटा। अरे आत हँव भैया, अरे। अरे यार, ते कतका टाइम में आथस यार? अब आ, अच्छा साले। अरे बे, अभी वो भौजी मन मारे साले बेचात नहीं हे, देखत हस तभो ले। अरे भैया। अउ सब्जी में मुनगा हे, करेला हे, सब हे। हाँ, हाँ। अच्छा। वो चोरही आदत नहीं छूटे जी। ले, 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 देख। हैं? ले चल। मोर लंग पेलवाथस, हाँ। अउ तैं हर भौजी मन लंग लपा लपा गोठियाथस। ले। तो भौजी लंग पेलवाबे। चल, चल, चल। ले, आलू हे, गोभी हे, टमाटर तो हे का? वाह, सुन ना। हवय, हवय। ले चल तो, चल तो, ओ मोहल्ला कति जाबो। चल, चल, चल। चल, चल यार। ले, भुसावर केरा हे, मोठ वाला, गोल वाला। न रे साले सन्नाटा, बेचात काहे नहीं हे आज रे? अबे नहा के नहीं आए, से नहीं बेचाथे। अबे मैं आथों ते नहीं बेचाथे नहीं। साले थक गए घूमत घूमत, एक ठी बोनी नहीं होय, ते बेचाथे कथे। अउ साले हाँ तो यार। कपड़ा गिद, सुन ना यार, ये तो गिदगिदहा के चलते नहीं बेचाय जी। अबे पैसे नहीं हे तो मैं कहाँ लाने नहीं, बता ना। तो मोला बोलना चाहिए ना भाई। 20 रुपया देथे रोज के जी, तब संझा के लगथे। अरे यार सुन भाई, त ड्रेस के बदल ले करे, अउ जब तक नहीं बदलबे सन्नाटा, हमर बोहनी बट्टा नहीं होय। अब का करी तैं बता। एक काम कर, हाँ। ए मोहल्ला में, अरे ए मोहल्ला के मन कंजूस। हाँ, त कोन मोहल्ला जाई? भाजी खा के रही जाथे। हाँ। चल ना। भौजी। अच्छा। भौजी, घर कति चल। पेल सीधा सन्ना चल, चल, चल। चल। चल, जा, चल, चल, चल। चल तो, चल तो। चल, चल, पेल, पेल, पेल। कब के एकदम यार, कोकहा नहीं पोरा छे, तो लाए मोला कोई फायदा नहीं रहे भाई। अरे, भौजी घर कति जाथे, चश्मा देखा कर। अब तो सब चोराए वाला चश्मा रे। साले 20 रुपया भी 400 के चश्मा है, चोरा दी। चल, चल, चल। ले रे, ले रे। अब तेला घर आ गए। ले सब्जी ले, सब्जी ले। अब तैं काहे रोक दिए ला? मोला न शेखर, हैं? करे करे के मन लगत हे। यहाँ पे रत्तम करे के मन लगत हे। तो दिखत हे त कइसे करों बे? अच्छा, हाँ, हाँ। तब? हाँ, तो जा, जा। चलो, चलो। अरे। कइसे करंव यार, अरे, छोड़ ना। तब? भौजी आथे कर लेबे, ओमा का दिक्कत हे? हाँ, ठीक कहे यार, हाँ? चल, ठीक हे, मांग के कर लेबे। हाँ, हाँ। मांग के कर लेबे। चल, ठीक हे। चल। आथे का? चल, वही लंग चल, भाई, गिरे छाँव चल, चल, भौजी जाथे कर लेबे, कोई जत्ता कर लेबे। चल, चल, वही लंग कर। का का सब्जी रखे हस गा बाबू? ए हे भौजी, मैं आज बढ़िया बढ़िया सब्जी रखे हंव भौजी। एक एक हाथ के केरा अपन बारी ले टोर के तोरेच बर लाए हंव भौजी, ईमान। अउ ना, अउ ना, तरुहा भांटा घलाव एक एक हाथ के हे भौजी, ते खाबे तोर मन भरी जहाय। ले आवत हंव। हाँ भाई, रे छाम बइठे हे ना। जल्दी आवा ना गा, सब्जी लेहूं। का करत हो? अभी ले आए नहीं हो, खाना वाना बनाहूं, रास्ता देखत हो। बिल्कुल हड़बड़ाए के जरूरत नहीं। अरे, तिरछा बैठी। अरे, ऊपर भौजी के घुसरा झड़। हाँ, रुक, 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 रुक गे ना। साले, एक नहीं बचा साले। ले बात देखा भौजी, ए दे सब्जी लेहूं कत रहे ना, देख ने। कतका टाइम हो गया, अभी लाना। थोड़ा ले, का कर सकते? करिहा कत रही भौजी, तो रुक। बैठ ना भौजी, बैठ ना, थोड़ा देखा ले ना, बैठ, बेटी, बैठ ना, बैठ ना भौजी। लात न लगा के बैठ। ले, ले, हम उतारत हन। तोर दूरा म आए हन त हम दे के जाबो। उतार दे। ले ना भाई, अरे ठीक है, एक मिनट। एती आ, एती आ, एती आ। रुक ना रे, यहीं बैठे देना रे। भौजी, ए तीर म तो आ, तब तो देखूं सब्जी ला। तीर म। ए देखा रे सब्जी ला। का दुख का बताओ भौजी। का होगे बाबू? मैं काला करंव भौजी, मोर लंग नइ हे तो। अब भौजी के रहत तो करे कोई टेंशन नहीं है, बस तू चुपचाप बेच पहले। का करो सन्नाटा? देहे त कर लेबो अभी जात जात। जेन लंग रखव तेने लंग माढ़े रहे रे। आज खोज डारे में कती हे, घर दुआरा सब ल रे। अबे अपन संभाल के, तैं संभाल के नहीं रख सकत, त हम थोड़े रखबो रे। का करबे भाई? ए भाई, एकदम फूल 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 करत हे। काला करव भौजी, नहीं हे मोर घर मा, त काला करव, ओही ला कहत हव। एके ठन रही भौजी। त हाँ, तो काला करव, काला करव, का चीज ला बोलत हस भाई तैं हा? वही तो महूँ कहत हव। तू बताबे। मोर लंग नहीं है त काला करव कहत। अब वो बेचारा के जीव में दुख है, टेढ़ा नल का छोड़ के आए हैं हमें ला। हाँ, त कुछ नाम गाँव होही, काला करव, काला करव, ऐसे कहा अब दे देते त कर लेते। दे दे भौजी। भौजी, दे दे। दे दे भौजी, दे दे। बेचारा अरे, का होगे बाबू, एकदम का होगे? तू हव कहिया बताहूँ भौजी। त कुछु बताबे, का चीज बर रोवत हस, गावत हस? काला करव, बतान नहीं है तो। ए भौजी। काला करव, करव, काला करव, करव, कहात हे। बढ़िया हवय नहीं? हाँ, बढ़िया है गा, सुघर है, एकदम बढ़िया है। साइज में है। तुमन कैसे कैसे बोलत हो गा? इतना बढ़िया बढ़िया सब्जी रखे हो। क्या कर रहे हो? नहीं, नहीं, अब हम काला करो, काला करो, काला करो। ये केरा वेरा बेचत हन, एकरे साइज वाला त निकलत हन कुछ साहब हमन। ए, ये भौजी साग है, सब्जी, ये तो मुनगा लाए हैं। आप इधर देख रहा हूँ। नहीं, नहीं, तो ये मतलब बतात रहे हैं, ये का काट काट के छोल छोल के रांधथे, ऐसे नहीं, नहीं, हम कुछ नहीं कहें, हम सीधा साधा आदमी है, ये कर। पड़ोसी भौजी है, हाँ। आने कोई नहीं। हाँ, ये साहब हमन लंद फंद वाला नो हन। का करो, का करो, का कर रहे थे? नहीं, वो ना, गुड़ाखू खतम हो गई साहब, तब वो करे के मन लगत हे घसे के ना, वही थोड़ा रोए ल पर गइस मोला, वही कहत रहे, "का का करव भौजी?" के पूछत रहे, गुड़ाखू ला। काहे हम पैसा धरे नहीं हन, ए भौजी देतिस ना। पूरा हरियर सब्जी ना नहीं बेचाए साहब, तो वही हम नहीं बिसा सके गुड़ाखू ला, भौजी पूछत रहे, "काला करन ऐसे करके, गुड़ाखू होई जा, कोई वाला है।" हाँ। ऐसे कुछ नो है दादा। लंद फंद वाला नो हन। ले ले भौजी, लेबे त ले ले। हाँ, लेवा, ले, ले, ले। भौजी ले। अउ ए तोर 40 रुपया के होइस, पैसा लाबे त हम ओती जाके एक केरा है, हाँ, हाँ। 120 रुपया दर्जन एक रे। अपने हाँ, महंगा लगा। ले ले, तोर बरे त 100 रुपया। ए है ना, तेनी सब ना, सब मन इसने पाउडर में पकोय रही। ए मोरेच केरा है, बस ना, तेखर ले महंगा। ठीक है ना? ले, ले। हाँ, हाँ, भैया। ठीक है ना? कितना हो गया? 120 रुपया ओकर, 60 रुपया एकर। ले भौजी हो गए। सीधा। कैसे महंगा ले, 20 रुपया कम नहीं करच का? 20 रुपया कम कर ले। ले, वो तो भाई मन बनाना तब। ये पड़ोसी भौजी ये ले, बना ले। लाना था, ले, ले, लाना ला। था। अरे, माँ कसम, मरत मरत में बाँचे हन रे। दुख लगे भाई, आइस ना। अबे, मोर तो पोटा सक लाग रे। अरे, तो? मोर थोड़ा हाथ गोड़ गुदगुदा गे, इसलिए ओकर देखे हो ना। नौकरी में तेन आइस हे। हाँ। माँ कसम, मोर पोटा सक लागे इस जगह, चश्मा को कर पूजा का। हम साले सिंगल हड्डी हन ना, मारी फेंका देबो रे। ऐसे में तोर लादा पोटा साले निकले, दतई ये चश्मा तो ऐसे करती तो चपका जाते रे तेरे। हाँ, हाँ। खौड़ी के पूरी। बस सीधा साधा है रे। ये बेचारा सीधा है। सीधा, सीधा है, हाँ। हाँ, बोला था कैसे? हाँ, हाँ। निकल लीज। बाँचेन दादा, और नौकरी वाला है। और वो जो फौजी में है कि पुलिस में है रे? फौजी अस लगिस रे। बोल जाने, फिर कुछ ना कुछ कुछ है, है। बहुत भाई देखे हो ना, हिसाब तक लग गइस रे। हमका को नौकरी मिल जाए ना, तब हो नहीं जाए नौकरी, हार नहीं तो। हाँ? साले तो ये खेती किसानी जाते हैं। ऐसे है भी काबे साले तोर मसाले खेखड़ा तो ही है। नहीं तो खा चल नहीं का रे। अबे नहीं खाऊं। मिल जाए खा ले। अबे ऐसे जुटहाई टाइप में। फोकट हाँ, के जुटहाई टाइप में। फोकट के दारू पीना। हाँ। अब फोकट के खाना। हाँ। त ऐसे कहना बे, मैं जन्मजात जी छुट्टा हूँ, ऐसे कहना बे। सीधी सी बात। हाँ, वही वाला। तय कहिबे, हाँ। मैं तोर गोड़ हाथ तमीज दे हवय, हाँ, हाँ। पैसा भर के ही। यानी खानदानी जी छुट्टा। मोर बाबा जी छुट्टा। हाँ। मोर बाप जी छुट्टा। हाँ। तब ओकर लइका तो जी छुट्टा रहिबे करी हो ना। बिल्कुल, बिल्कुल। ऐसे पीढ़ीवादी ठीक है भाई रे। ना, सन्नाटा इसमें नहीं चला। सही बात है। यानी खानदानी पूरा जी छुट्टा ही करा था। पुरखा। पुरखा। चल बे, एती तेती के छोड़। चल। चल तो। चल। भौजी तो नहीं आथे रे, पैसा ले रे। तोर लब्बर सेटिंग वाला बात ना तो घुसर गे लगथे बे। देख ना, आवाज कर ना। भौजी। ओ भौजी। साले केकड़ा। ले, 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 ले। ए भौजी, अब दे न वो। पैसा ला, पैसा ला। ला ना जल्दी। आते रे। आते, आते। चुप, बैठ, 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 शरीफ टाइप बैठे कर ना, बैठ साले, एकदम कुत्ता टाइप बैठा, शरीफ टाइप बैठे कर। हाँ, हो गए। ए हे कोनी? लगथे ये का डौका हे। तेरा ही रे, ये कहाँ बोई रे, चिटकी हे, ओकर देख बने। कैसे रे ये? कोन हे वहाँ? हाँ जी, ये तो डौका हे। पूरे तो आदमी हे का? हाँ, ओरिजिनल वाला डौका ही हरे। अच्छा, तोर बिहाव हरे इसके, ऐसे भागे उड़े रे वाला? ए, भगाए वाले, भगाए वाले। भगाए वाले ना? भगाए वाले। तभे ज्यादा प्रेम हे। हाँ। हाँ, हाँ। ए भैया, हम ओतका बेर कहे हन ना, तो वो गलती के क्षमा के भीख दे देते ना। भौजी ला बुरा मत मान, हाँ? हाँ। ये हमर चलथे। हाँ। छोड़, छोड़। अब छत्तीसगढ़ में तो भौजी मन लंग नोक झोंक होवत रहिथे, तो बोल पारे हन, भैया हमको क्षमा दे दे। ठीक है ना? चल। हाँ, दे एक काम करबे। हाँ, का काम? सड़क ला कैसे सब्जी मन ला दे डरे हस गा? अब नहीं बेचाय भौजी। कहीं ना कहीं दिन में बेचा। हाँ, का करी, ले 20 रुपया धरी। अब बाकी? सड़ा वाला दे, ला के दिखा, कतना खराब होई सब्जी, लौकी के चाय हे, रोपा के चाय, मुनगा बीच ले खपला गिसे पूरा। तो जड़वा खपस दिखत हे। कैसे करबे? नहीं, सब जो समझे करना। सड़हा गला। ले, धर कोनो कति ना। हाँ, लेगा भौजी, ले, धर ले। हाँ, ज्यादा चपका लेते भौजी। 2 रुपया नहीं देवा। एक तो पहले के झींगा को 20 रुपया धर ले। हाँ, झोंक लेतन, बाद में बना लेबो। ये क्या बिजनेस कर रहे हो? कुछ कहो ना। ठीक कथा साहब हे ना, अति हमन ला घाटा होथे लाथन, बढ़िया बढ़िया गोल माल लाथन, अउ कोनो कति चपका जाथे ना, तो भाई एला पिचक जाथे, सड़ जाथे। अब भौजी चा इसीलिए बोला कि दूसरा बिजनेस करो। नहीं, नहीं साहब, ये डाले ना। ये डाले हम। हम नवा बिजनेस करबो हम अपन नाम नया बिजनेस नया बिजनेस करबो। एकदम। यानी पूरा ऑल इंडिया, पूरा छत्तीसगढ़ में नहीं है। सेम बिजनेस सेम बिजनेस करबो। नहीं? भौजी, भौजी, अच्छा जी साहबे। अउ हम तोर बर नया स्कीम, नया स्कीम। नया बिजनेस। अच्छा वाला ना? एकदम। ये सड़ा वाला सब्जी ऐसे नहीं चाहिए। हाँ, भौजी। बढ़िया वाला। बाय बाय। बाय। टाटा। जाते जाते नया बिजनेस चालू करेंगे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। हाँ, बता, का कहते? सुन ना, मैं एक नंबर के धंधा सोचे हूँ बे। का धंधा रे, बता ना रे। वो जो यहाँ नहीं है रे, तैसना धंधा। ये बे देख, अंडा दुकान खुली गे हे। हाँ। मुर्गा दुकान खुली गे हे साले का। हाँ। तो गोरिया गोरिया लगाए वाला खुली गे हे। हाँ, अउ चाय दुकान खुली गे हे। खुली गे हे यार, सब मैं ना सोचे हूँ से कर भाई। आ जा भाई। क्यों ना हमन पान ठेला। नहीं बे, हट साले। कतका नकला खराब पान ठेला है। ऐसे का? अरे ध्यान से सुन, मैं का बोला। मछली बेचा। अरे यार, मैं हाथ बात बात साथे उसने वाला भी नहीं खोजा। मैं कहा तो तेला सुन। का कथस बे, बने फोरिया के बताबे। ते मानबे हो? अरे, तय कहिबे ना रे, त मैं कुआं ले कूद के मछरी कोतरी निकाल दे। सुन त फेर। सुना। आज ले हम ना डौका बेचब नवा नवा वाला। अबे डौका बेचबे? हाँ। ये कौन सा बिजनेस है रे? अबे साले आजकल शहर मन म ना खोजे जाथे रे। डौका खोजे? अब देखा ले हमन बेचब ना, उनका जाए ला नहीं पड़े रे, सब अपन बेटी माई में डौका खरीदी रे, कुंवारी कुंवारी रे। हाँ, त डौका बेचब, वीआईपी डौका, स्पेशल वाला। हाँ, कैसे रही आइडिया? अबे हम तो रातों रात अमीर। अमीर नहीं बे साले, करोड़पति। लखपति। हाँ, ओकरो ऊपर वाला। अउ ओखर बाद लखपत्नी लाबो। तब फेर का, भौजी असन। जाए दे, चल। जाए दे ना। चल, कल से नया बिजनेस डौका। ले ले। चलो। मिंट डौका, मुटुक वाला डौका, कुंवारा डौका, ओखरो रहू ठाड़ कुंवारा डौका, टोपी वाला डौका, मेछा के डौका, डौका ले डौका। ले डौका, ले डौका। एक एक से एक करिया गोरिया भुरवा, छोटे बड़े डौका ले ले। का बेचात हे बाबू? डौका बेचत हन, डौका। डौकी? नहीं गा, डौका बेचत हन, डौका। डौकी। अरे साले अंधरा, तोर कानो ह काम नहीं करत हे का? सुनाथे गा, लेकिन अभी नहीं सुनाथे। डौकी बेचाथे का? हाँ, डौकी बेचात, ले आ लेबे। हाँ, कतेक में देही? ले आ वही ती। ले आना। रुका तो बाबू, रुका तो। हाँ, हाँ, रुक गए ना, तू देख। उसी देखा था। हाँ, ऐसे खड़ा हो सोच। आँखी कान दिखाने आए हैं, डौका बिसाए। डौका रीत लगा थे रे, अपन शरीर संभाल नहीं देखावा ना डौकी लगा। डौकी दे। डौका बेचत हन बाबा, डौका। हाँ, चल जाही, ठीक है। अरे यार, डौका, मेछा वाला, कुंवारा वाला। डौकी ऐसे बेनी वाला नहीं बेचत। तो 17 साल की उम्र वाला है। तोर कै साल के उम्र? अरे मोर दादा, डौका बेचत हन, डौका। अच्छा, 30 साल के है। हाँ, देखावा। हाँ, तै का करबे डौका ला, के का बता तो। सुन ना गा बाबू। हाँ। अभी मोर डोकरा हो गे हंव गा। हाँ, हाँ। अब कम से कम ऐसे करके अपन जिंदगी पहा ले बाबू। त डौका ला? डौकी कहे गा, डौकी। त हम डौका बेचत हन गा, डौका। डौका। मैं कहाँ सारे औरत पाले पड़ गई। 50 साल का बोल यार, मैं पागल हो जाऊँ, बोल तो। मैं तो इतने पागल हो गए। एक झी ग्राहक नहीं मिले। डौकी नो हे गा, ऐसे ना मांजे धोए वाला नो हे, डौका, भैंसा धोए वाला। डौका, डौका। डौका। हाँ, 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 चल जा, चल जा, चल जा। वाला भी तो देखावा ना, देखावा ना, चल जा, चल जा। चल जा, हे ना? हाँ। त तोर आँखी हे नहीं दिखाए, ट्यूबलाइट नहीं बुझा गे हे, त काला देख लेता है। ना बाबू। हाँ। अब मैं चल देथंव गा, डोकरा रहिथे रेंगत गा। हाँ, हाँ। तब बाहर चल, एक लोटा पानी देहे गा। त डौका थोड़े देहे जी। डौकी गा, डौकी। त हम डौका बेचत हन गा, डौका। चल। वो साले का। ला रे लुगरा ला, तो लुगरा पहिर के मही जहाँ ला लुगरा ला। सुन ना, हमका पागल कर देहे। चल, हमके बेचब भैया, एक चल तू। रुका रे बाबू, देवा ना गा, डौकी देवा ना गा। जा रे, जा तोर चल, चल। चल, जा, जा। बेटा, बेटा सुन के, सियान सब आदमी के। मैं तो हाथ अरे साले, तोरे कहे में बिजनेस के खोले हंव, ते अंधरा भैरा का करही डौका करे, हम डौका बेचत हन तो डौका बेचाय आथे साले हम। हैं? अउ जेकर देबो कथन, हैं? माँ कसम एक से चिकन चिकन लाए हन। हैं? ग्राहक। सही बात हे रे। चल, चले कर रहे थे। अउ एक्सपायरी डेट में चल तो हमर आगे अउ ग्राहक से देखब। बाप रे, बाबूजी। ले डौका, ले डौका। चल, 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 चल। डौका ले। अरे काय काय बेचत हस रे बाबू मन रे? डौका बेचत हन दाई, डौका बेचत हन। का कथस मने कहिना रे बाबू? डौका बेचत हन ओ डौका, एक एक से डौका, कुंवारा कुंवारा डौका। बने बने हे रे, मोरो एक नंबर, बिना मेछा वाला। अरे देखावा ना त महूं देख लेतेंव रे। ले आव, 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 तोला गोठियाबो, आव। अरे का का धरे हस रे, महूं ला देखा देता रे। डौका धरे हन, डौका ले आव। का धरे हे? डौका, डौका। त मोरो लाइक हे रे। हाँ, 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 अरे महूं बना लेतेंव कथंव रे, कुंवारे में मोर डौका ह मर गे, मैं का करंव? हाँ, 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 हाँ। कस ओ डोकरी? आय तो आगू पीछू ऊपर नीचे सब ले भारका फूट गे, तैं का तो का डौका शौक चरचराय हे वो। अरे त जाती बेरा नहीं लगे डौका का? ऐसे? हाँ। तोर उम्र का हे? 85 हे। बता। आय ऊपर जाए के राम राम कहे के दे, तोका डौका के शौक लगत हे, मोटियारी के डौका नहीं मिलत हे। हैं? त जाए के बेरा लगथे बेटा हो। हाँ, लगथे, लगथे। राम राम कर ले, अभी तो डौका बउरे के उम्र नहीं हे। अउ कुंवारी कुंवारी में डौका धरे हे। जाओ। हाँ। आम भाजबे। अरे, एको ठी दे दे तर महूं ला रे, नान्हे मान्हे रे। अरे नहीं, ये तो लाइक जात। मालिक कही हरे दादा, निपट नहीं दादा, जावा, जावा, जावा रे। अरे चल, चल, चल। जावा रे भड़वा हो, रोगहा हो, तोहरो सने बिन डौकी करी जाता रे, मोर असन सियानहिन के मदद नहीं करत हस। जावत हंव महूं, हाँ। अरे, जगह जगह इस मोहल्ला में दूल्हा बिक रहा है। मेरी लड़की भी जवान हो गई, शायद यहीं से उठा लेती हूँ तो मेरे बेटी के लिए। शादी करने की उम्र तो हो ही गई है मेरी बेटी। चलो देखती हूँ कैसा कैसा दूल्हा है। ए डौका ले, करिया डौका, गोरिया डौका, चिकन डौका, खतर्रा डौका हे। अउ बिन मेछा के घलाव डौका हे। मेछो वाला हवय। कुंवारी बारी बर डौका ले, बुढ़िया टुढ़िया बर डौका ले, मोटियारी बर डौका ले। ले ले, डौका हे, डौका, चिकन डौका, खतर्रा डौका, जल्दी आ, जल्दी। आँख लगा के रुक। ए डौका वाले, हाँ। रुक, रुक, रुक। हाँ, रुक गए, रुक गए, बता, बता। क्या क्या रेट रखे हैं? एकर? हाँ, हाँ। ये चारों डौका के अलग अलग रेट हे। इसका क्या रेट है? एकर 8 लाख रुपया हे। इतना महंगा? हाँ, तब बैंक के साहब हे, 9 लाख महीना कमाथे फोकट। और इससे कम नहीं है? हाँ, ये हर हे ना शिक्षक कर्मी, 6 लाख मा। इतना महंगा ये भी? 8 लाख सालाना कमाथे। 6 लाख। ये 6 लाख कमाथे महीना। देख, देख। मेछा के रेड नहीं फूटा। हाँ। तो दिखने में दिख रहा है। Handsome, handsome. हाँ। उससे और कम नहीं है? है ना? ये हर हे बीके साहब, बीके। बोकरी चरवा। अच्छा। ये हर हे डिपार्टमेंट बोकरी। हाँ, हाँ। 3 लाख। 3 लाख? हाँ। उससे थोड़ा कम है तो एक साल में बोकरी कमाई तो जाना चाहिए मैडम, 12 लाख कमाथे, 12 लाख एक साल में। एक साल में छेरिया बेच के। ये? हाँ। बढ़िया है, मेछा नहीं जामे, देखना अभी। मशीन वशीन सब टनाटन। ढंग से केसिंग नहीं आया है। हाँ। देख। हाँ, ठीक है, पर थोड़ा कम कर लेते ना, तो उससे और थोड़ा कम है क्या? हाँ, ये है ना। कम रेट वाला। हाँ, ये है। एकर डिपार्टमेंट, कौन सा डिपार्टमेंट, कौन से विभाग में है? ये हा जीसी साहब है, गरुवा चरवाहा। एकर रेट है सिर्फ 3 लाख। करिया है तो का होगे, दिलवाले है। इससे और कम वाला नहीं है? अरे, 12 लाख कमाथे मैडम, वहीं के ले लेना। 15 हो जाता है, का जानता? का कही किलो का रेट बहुत ज्यादा बता रहे, थोड़ा सस्ता होता ना। एकर गरुआ मुंह। सुनिए ना, इसका पहले बता रहे भाई ना विज्ञापन, उसको सुनिए, इसका प्रचार। सुन, एकर गरुआ मूत दिही, गरुआ मूत दिही तो झोंकना है और झोंक के बाबा रामदेव को देना है। को देना है, ओमा फायदा। अच्छा। दूसरी स्कीम, हाँ, हाँ। एकर गरुआ मन गोबर दिही, ओला खांचुआ कोलवा में बोत देना। ओकर बाद ओला सीएम का देना है, भूपेश बघेल ला। हाँ। ऐसा है। 2 रुपया किलो हर महीना। क्या चीज 2 रुपया किलो? गोबर हो, गोबर, गोबर। गोबर। What is चीची? अच्छा। हिंदी में। गोबर। हाँ। रोटी। अच्छा। आई पसंद मैडम। उससे और कम नहीं है क्या? है ना? और दिखाओ ना। ये दे है ना फोकट वाला, दू झन। फोकट में हम का ले जब फोकट में। हम फोकट वाला। आज से डौका बिजनेस बंद। बंद। सोच, सोच एकदम जल्दी। फ्री है। फ्री बिल्कुल फोकट। फोकट में। दू टाइम खाब। बस, अब गोड़ हाथ मत दबाब सब। एक टाइम गोबर हो। कैसे है भाई? मैं दू टाइम वाला हूँ भाई। ऐसे सुबह शाम गोबर दे देता। का है बता? हमको मेरी बेटी है, हाँ, हाँ, हाँ। उसके लिए चाहिए। हाँ। और एक हमारे लिए। हमन का ले चल ना, हम दोनों झन हम खाली हम बिल्कुल। फ्री एकदम। फ्री, हो ना? फ्री, फ्री, फोकट वाला। गोड़ हाथ तक नहीं। हाँ। बस डौकी बना के लेगबे ना। हाँ, शादी करना है। ऐसे हाँ, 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 हम बिल्कुल तैयार हन। भाई, मोला जाए दे ढुलोय में। अरे। चल बे, भागा तुम्हारे काम। जाओ, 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 जाओ। हाँ, चल, चल बे, हम ले चल, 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 चल।